नमस्कार, जोहार। गोरखा समुदाय का सबसे बड़का त्योहार या पर्व हमरे में जाइला फूलपाती। ये हर एक साल बड़े ही धूमधाम से मनाल जाला ये कार्यक्रम के और नागराकाटा में, विशेष रूप से नागराकाटा कर जे फूलपाती शोभा यात्रा समिति है, वो मने काफ़ी धूमधाम से हर साल ये कार्यक्रम के आयोजन करेला और इस बार भी हमरे के देखे के लिए मिले थे, काफ़ी तैयारी करल जाते यहाँ इस फूलपाती शोभा यात्रा के लिए, जे कि हर साल दशहरा कर पहले ही, 2 दिन पहले ही हमरे के देख ले मिलेला, जे सप्तमी कर दिन में ये कार्यक्रम के आयोजित करल जाएला। और इस साल भी ये कार्यक्रम नागराकाटा का सुलखा मोड़ से एगो शोभा यात्रा होते हुए, बड़े ही धूमधाम से इस यात्रा के करते हुए और जे गोरखा समुदाय कर जे कल्चर है, जे बाजा बजाते हुए मने इस शोभा यात्रा के शुरू करे के लिए जाता है और यहाँ खास बस्ती में आए के ये कार्यक्रम, ये शोभा यात्रा खत्म होए के लायक और आए के हमरे देख सकेला, यहाँ बड़े धूमधाम से तैयारी करल जाते हैं। यहाँ सामने ही है जे दुर्गा पूजा कर, लेकिन यहाँ पेंडल लगाल जाते, उ पूजा कर बाद में ही उ पूजा यहाँ करल जाए और एकरे साथ ही जे फूलपाती शोभा यात्रा कर, लेकिन हमरे मने यहाँ देख सकते स्टेज बना लेकर और स्टेज में जे बहुत ही प्रसिद्ध मंत्र बैंड, इस बार मंत्रा बैंड के यहाँ बोलाल जाए। मंत्रा बैंड जे कि रॉक और साथ ही साथ आधुनिक गीत मन के प्रस्तुति करेला। मंत्रा बैंड इस बार आवे वाला है खास बस्ती में और नागराकाटा खास बस्ती में, जेकर में बहुत ही धूमधाम से, बड़े ही हर्ष और उल्लास के साथ में इस बार इस कार्यक्रम के आयोजन करल जाए और जेकर में हर एक व्यक्ति के स्वागत भी करल जाते और बिल्कुल फ्री एंट्री, कोनो भी एंट्री ना के। काली कि मंत्रा बैंड एगो ऐसा बैंड है कि जब कहीं भी प्रोग्राम होवेला तो उमन कर लेकिन टिकट लेके देखे देख पड़े, लेकिन इस बार इस कार्यक्रम के जो आयोजन करल जाए, जे फूलपाती शोभा यात्रा समिति नागराकाटा कर ओर से, जेकर में बिल्कुल फ्री एंट्री रखल जाए, समय 2 बजे से देवल जाए, जे शोभा यात्रा शुरू है कि यहाँ खत्म हो लगे। लेकिन एक साथ ही और भी हमरे मने काफी जानकारी हमरे मने लेवे के चाहब, यहाँ कर जे शोभा यात्रा समिति है, कितना ही धूमधाम से यहाँ कार्यक्रम कर लेकिन तैयारी करे, कितना जन आवे कला है, के बनाए, गेस्ट मन के होए कला है और का ना के बहुत सारा जानकारी है जे आज हमें मने यहाँ कर जे समिति कर द्वारा हमें मने जानो इस समय। तो इस वक्त हम कर बीच में उपस्थित है नागराकाटा फूलपाती शोभा यात्रा समिति, जे की कार्यक्रम करे जाते 29 सितंबर के। तो हमरे के बीच में जे कमिटी है, हमरे मने जानो, काफी सारा जानकारी उमन के द्वारा भी हमके मिले के चाहिए। तो हमके के बीच में जे कमिटी है, हमें रोरे मन से जाने के चाहिए, जे इस शोभा यात्रा रोरे हर साल करे बड़े ही धूमधाम से, तो इस साल किस प्रकार कर इस प्रोग्राम के आयोजन करे, लेकिन तैयारी है रोरे का? नमस्कार, मैं अशोक विश्वकर्मा सादरी। सबसे पहले सादरी चैनल जो प्राइम सादरी है के, वो चैनल में जितना भी दर्शक मैंने देखा थे, सभी के मैं नमस्कार जनाते हुए, हमने जे नागराकाटा फूलपाती शोभा यात्रा समिति कमिटी जे आई, विगत बहुत साल से हमने करते करते, लेकिन विगत 10 वर्ष, 8-10 साल से कोई एक ठो बृहत रूप से हमने के महोत्सव के देखा थी। जितना भी हमन कर नागराकाटा कर में रहल जितना भी हमने कर गोरखा समुदाय, नेपाली समुदाय कर जितना भी आए और यहाँ उकर आसपास में जितना भी हमने कर समुदाय का आए, उमन के लेके जे हमने कर एक ठो गोरखा समुदाय के जे चाड़, एक ठो पर्व उत्साह है, जे उठो होयल दुर्गा पूजा कर सप्तमी कर दिन में रहेला, उके हमने फूलपाती शोभा यात्रा फूलपाती कर दिन कहिला। सप्तमी कर दिन में तो वो पूजा के हमने सभी कोई मिल के मनाए कर लागिन एक ठो उद्देश्य से एक ठो जगह हमने तय कर रही। विगत दिन में हमने सुलका मोड़ में मनाते रहे, लेकिन वहाँ कुछ जगह कर असुविधा रहे। बहुत साल से वहाँ कर पूजा कमेटी भी हमने के हेल्प कर लाए, लेकिन एक बाद में यहाँ जब से दुर्गा पूजा शुरू कर ला खास बस्ती, तो हमने यहाँ एक ठो बड़का ग्राउंड, सभी को एक सुविधा, सभी कोई आदमी एक ठो सेफ्टी भी देख के, वहाँ छुआ मने गाड़ी मन में कोनो एक्सीडेंट फैक्सीडेंट नहीं हुई, ऐसा विचार से हमने यही पूजा कर सामने ही पूरा नागराकाटा एवं डुअर्स कर जितना भी हमने कर समुदाय है, सबके लेके एक ठो हमने यहाँ प्रोग्राम मनाए हर साल और ये बार भी हमने मनाती। विगत दिन में हमने अच्छा अच्छा कार्यक्रम, हमने कर जो सांस्कृतिक कार्यक्रम है, वो मैंने हमने कर ली। जे स्विट्जरलैंड बैंड जा रहे कालिम्पोंग कर, उमन के लेके आए रही। उकर बाद में मादल, मादल मैंने बजाल हमने कर समुदाय कर, उकर ग्रुप के लेके आए रही। उकर बाद में विभिन्न सांस्कृतिक डांस करे वाला जे विभिन्न जाति का रहे, ऊ की भी लेके आ रहे। और इस बार लेकिन हमने एक ठो अच्छा काम का करा थी, ये दार्जिलिंग कर देश विदेश में एक ठो बैंड प्रचलित है, उकर नाम है कि मंत्रा बैंड। वो मंत्रा बैंड के दार्जिलिंग से हमने यहाँ बुला ही, तो हमने यहाँ सभी समुदाय के जे रहेल, हमने यहाँ डुअर्स में जे भी बसोबास करेल, हमने कर आदिवासी समुदाय, मुस्लिम समुदाय, मारवाड़ी, बिहारी, बंगाली, कोचे, मेचे, राभा, जितना जे जे भी रहेल, सभी कोई के हमें यहाँ पूरा कमेटी की ओर से निमंत्रणा जनाइल, आवा तो नहीं संगीत कर कार्यक्रम के देखा अच्छा से और यहाँ एक तो संगीतमय एक जो माहौल हुई, तैयार हुई और नागराकाटा कर शांति कर लागिन, नागराकाटा में खुशहाली कर लागिन, वो पूजा कर माध्यम से, प्रोग्राम के माध्यम से एक ठो हमने वो मैसेज देवे के चाहते कि हमने सबू कोई समुदाय, यहाँ जितना भी रहे समुदाय, सभी कोई हमने एकजुट आई, हमने यहाँ नागराकाटा में शांति आई, प्रेम से रहिला। हमने कर बीच में कोनो मतभेद जात भेद न के हमनी जिक्र जो समाज कर भी उत्सव रही, सभी कोई मिल के करीला। वो एक ठो हमने एक ठो संदेश देवे के चाहिला। ओहिले हमनी सभी कोई के हाथ जोड़ के सभी समुदाय के यहाँ हमने रोरे मनकर हमने खास बस्ती में सुलखा मोड़ से खास बस्ती 2 बजे, 2 बजे से 3 बजे तक हमने कर यहाँ रैली हुई, उके शोभा यात्रा। उकर बाद में 2 से 3 बजे से 4 बजे तक यहाँ हमने कर कल्चरल प्रोग्राम छुआ मनकर। उकर बाद में 4 बजे से 6 बजे तक हमने कर दिने दिन दिन में ही हमने कर प्रोग्राम हमने खत्म करब और सभी को अपन अपन घर जाके आराम से पूजा मनाप, खुशहाली मनाप। यही उद्देश्य से हमने ये प्रोग्राम करा थी। तो रौरे मन के सबके यहाँ बुलाए हमने निमंत्रणा जना थी। धन्यवाद। तो बहुत ही रंगारंग कार्यक्रम का आयोजन करे का तैयारी है। तो रोरे सबे को एक निमंत्रण भी है जो इस कार्यक्रम में 29 सितंबर के 2 बजे से जो शोभा यात्रा है, रोरे में जरूर इस कार्यक्रम में जुड़ के, इस कार्यक्रम कर माहौल में जुड़ के जरूर आवे सकीला और इकर इस कार्यक्रम कर लुत्फ उठा सकीला। तो प्राइम सादरी में रोरे मन का जुड़े कर लगिन बहुत बहुत धन्यवाद। इकरे साथ ही बहुत सारा लोगों मन के तक ये वीडियो के पहुंचाए के लिए जरूर शेयर कर। जोहार।